गदी कहलु दादा खाऊच खाऊच कौन कौतुबा हाँ कहलु आलू आलू अलो कहलु भेंडी भात माड मामा पळेला मामू घर ओला चल जीव चल दादा टाटा कर दे गाड़ी नहीं गई तो गुन्नू कहीं कहीं चेन्नई सीखिए से गुन्नू तो धोइलु तो गेल करदेलु तो गेल करदेलु तो गुन्नू को बाड़े बाटे कहलु आलू आलू तो काटब तो औषध पियाई देलु तो औषध पियाई दे औषध पियाई दे कहलु भेंडी बोतल तो खोलि ये तो बद कहीं भाई बद गोटे किसी देदेलु बड़ हो दे ना बड़ को औषध दे दे बड़ आ बड़ हो
ଗୁନୁକୁ ଔଷଧ ଦେଇଥିଲୁ? ତା ଦେହ ଭଲ ହେଇଗଲା? ତୁ ବଡ଼ ହେଲେ କ'ଣ ହବୁ? ଇଏ ମୋ ଛୁଆ। ହେଇ ହେଇ ନା ମୁଁ ଦେବିନି। ଫୁଟି ଲାଗୁଛି? ଫୁଟିକି ମାଡ଼ ହବ। କାହିଁ ଲାଗୁଛି? କବାଟ କାହିଁ ଦଉଛୁ? ନା ନା ପାଣି ଉଠଉଛି। ତତେ କ'ଣ ମାମା କ'ଣ ରଖିଛି ମୁଣି? ସେ କିଏ? ଗଦି ସେ କିଏ? ସେ କିଏ? କିଏ ସେ? ସେ କିଏ? ପାପା। ଗଦି ତଳେ ଲୁଚେଇ ଦେ ପାପାକୁ। ମତେ ଦେ। ଦେଖ ଏ ଗୋଟେ ପିଲାର ଖାଇବା ଏଠି ଥୁଆ ହେଇଛି। ସେ ନାଚିଲୁ ସେମିତି। ନାଚିଲୁ ଦେଖିଆ। ତୁ ଅଧ ନାଚିବୁ ଫୋନ୍ ଭିତରେ ପଇଛୁ ନାଚିବୁ କ'ଣ?